श्री विष्णु पूजा स्तोत्र शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् आराधयामि मणिसन्निभमात्मविष्णुं मायापुरे हृदयपङ्कजसन्निविष्टं श्रद्धानदी विमलचित्तजलाभिषिक्तं नित्यं समाधिकुसुमैरपुनर्भवाय ज्योतिशान्तं सर्वलोकान्तरस्थ मोङ्कारारव्यं योगिहृदिध्यानगम्यं साङ्गं शक्तिं सायुधं भक्तसेव्यं सर्वाकारं विष्णुमावाहयामि कल्पद्रुमे मणिवेदि मध्ये सिंहासने स्वर्णमयं सरतनं विचित्रवस्त्रावृतमच्युतप्रभो ग्रहाणलक्ष्मीधरणी समन्विता पादोदकं ते परिकल्पयामि पुण्यं सरितसागरतोयनीतं पाद्यं प्रदास्ये सुमनः समेतं गृहाणलक्ष्मीधरणी समन्वितं ब्रह्मेन्द्ररुद्राग्निमुनीन्द्रसेव्य पादारविन्दाम्बुदसन्निभाङ्ग अर्घ्यं गृहाणाश्रितपारिजात श्रिया सहाम्भोजदलायताक्षं तीर्थोदकं गाङ्गमिदं हि विष्णो त्रिविक्रमानन्तमया निवेदितं दध्याज्ययुक्तं मधुपर्कसंज्ञं गृहाणदेवेश यथाक्रमेण आकल्पसंशोभितदिव्यगात्रं राकेन्द्रुनीकाशमुखारविन्द दत्तं मया चाचमनं गृहाण श्रीकेशवानन्तधरारिदारिन् तीर्थोदकैः काञ्चनकुम्भसंस्थै सुवासितैर्देवसुमन्त्रपूतैः मयार्पितं स्नानमिदं गृहाण पादाब्जनिष्ठ्योत्तनदीप्रवाह मन्दाकिनी जुहुनुसुतार्य गौतमी वेण्यादितीर्थेषु च पुण्यवत्सु आनीतमम्भो घनसारयुक्तं श्रीखण्डमिश्रं कुसुमादिसंश्रितं कामधेनोः समुद्भूतं देवर्षिपितृतृप्तिदं पयो ददामि देवेश स्नानार्थं प्रतिगृह्यतां चन्द्रमण्डलसङ्काशं सर्वदेवप्रियं दधि स्नानार्थं ते मया दत्तं प्रीत्यर्थं प्रतिगृह्यताम् आज्यं सुराणामाहारमाज्यं यज्ञे प्रतिष्ठितम् आज्यं पवित्रं परमं स्नानार्थं प्रतिगृह्यताम् सर्वौषधि समुत्पन्नं पीयोषममृतं मधु स्नानार्थं ते प्रयच्छामि गृहाण परमेश्वर इक्षुदण्ड समुद्भूत दिव्यशर्करया हरिं स्नपयामि सदा भक्त्या प्रीतो भव सुरेश्वर स्वर्णाञ्चलं चित्रतरं सुशोभितं कौशेययुग्मं परिकल्पितं मया दामोदरप्रावरणं गृहाण मायाबलप्रावृतदिव्यरूप सुवर्णतन्तोद्भवयज्ञसूत्रं मुक्ताफलस्योतमनेकरत्नं गृहाण तद्विप्रयमुत्तरीयं स्वकर्मसूत्रान्तरिणे नमोऽस्तु कस्तूरिकाकरदमचन्दनानि काश्मीरसंयोजितगन्धसारैः विलेपनं स्वीकुरु देवदेव श्रीदेवी वक्षोज्जलविलेपनाङ्गम् श्रीगन्धं चन्दनो मिश्रं कर्पूरेण सुसंयुतं
विलेपनं सुरश्रेष्ठ प्रीत्यर्थं प्रतिगृह्यता सेवन्तिकावकुलचम्पकपाटलाब्जे पुन्नागजातिकरवेररसालपुष्पे बिल्वप्रवालतुलसीदलमल्लिकाभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद आरामपुष्पाणि मनोहराणि जलाशयस्थानि सुपल्लवानि सुवर्णपुष्पाणि मयार्पितानि त्वं गृह्यतां देववर प्रसीद केयूरकटके चैव हस्ते चित्राङ्गुलीयकं माणिक्योल्लासि मुकुटं कुण्डले हारशोभितं नाभौ नायकरत्वं च नूपुरे पादपद्मयोः अङ्गुलीमुद्रिकाश्चैव गृहाण पुरुषोत्तम श्रीखण्डलाक्षासितकाष्ठदिव्य कर्पूरकाला गुरुकरदमानि स्वचोरकाचन्दनदेवदारु मासीनखं शैलजपूजिकाश्च काला गुरुप्रचुरगुग्गुलगन्धधूपैर्नानाविधैः सुरभितैः खलु धूप्यमाने त्वां धूपयामि रघुपुङ्गव वासुदेव लक्ष्मीपते मयि दयां कुरु लोकनाथ सूर्येन्दुकोटिप्रभ वासुदेव दीपावलिं गोघृतवर्तियुक्तां गृहाण लोकत्रय पूजिताङ्घ्रे धर्मप्रदीपां कुरु दीप्यमानां स्वामिन् लक्ष्मीश देवेश भक्तलोकदयानिधे ज्ञानतो वापि भक्त्या शक्त्या समर्पितं मयोपनीतं नैवेद्यं पंचभक्ष्य सुभोजनं मक्षिका मशकाः केशाः पृथुबीजानि वल्कलाः पाषाणमस्तिकं सर्वं कृमिकीटपिपीलिकाः एतान् सवान् परित्यज्य शुचिपाकानि यानि वै तानि सर्वाणि गृह्णीष्व मया दत्तानि माधव कदलीपनसाम्राणां सुपक्वानि फलानि च अन्नं चतुर्विधं सूपं सद्यस्तप्तघृतं दधि मया समर्पितं सर्वं संगृहाण श्रिया सह सौवर्णस्थालिमध्ये मणिगणिखचिते गोघृताक्तागन् सुपक्वान् भक्ष्यान् भोज्याश्चलेयान् परिमितमहाचोष्यमन्नं निधाय नानाशाकैरुपेतं दधिमधुगुषुगुड क्षीरपानीययुक्तं ताम्बूलं चापि विष्णो प्रतिदिवसमहो मानसे कल्पयामि सुपोगरवण्डैश्च शुशुभ्रपर्णैः सुशङ्खचूर्णैर्धनसारमिश्रे मयार्पितं देवदया समुद्र ताम्बूलमेतत् प्रमुदा गृहाण नीराजनं स्वीकुरु देवदेव नीलोत्पलश्रीकरनीरजाक्ष गृहाण देवासुरमौलिरतन मरीचिनीराजितपादपद्म पुष्पाञ्जलिं स्वीकुरु पुष्कराक्ष प्रसन्नकल्पद्रुमपारिजात इन्द्रादिवृन्दारकवन्द्यपाद नमोऽस्तु ते देववर प्रसीद यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिण पदे पदे पापोऽहं पापकर्माहं पापात्मा पापसम्भवः त्राहि मां कृपया देव शरणागतवत्सल अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष जनार्दन नमोऽस्त्वनन्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षि शिरोरुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः आवाहनं न जानामि विसर्जनं पूजां चैव न जानामि क्षमस्व परमेश्वर यस्य स्मृता च नामोक्त्या तपः पूजा क्रियादिषु न्यूनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतं
मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं जनार्दन यत पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे। अपराध सहस्राणि क्रियन्ते हरनिशं मया दासोऽयमीति मां मत्वा क्षमस्व परमेश्वर। मत्समो नास्ति पापिष्टः त्वत्समो नास्ति पापः इति संचित्य देवेश यथेच्छसि तथा कुरु। भूमौ स्खलितपादानां भूमिरेवावलम्बनम् त्वयि जातापराधानां त्वमेव शरणं मम। गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगता सुखसम्पत्तिः पुण्याच्च तव दर्शनात्। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि पुत्रान् देहि धनं देहि सर्वान् कामाश्च देहि मे। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। आराधयामि मणिसन्निभमात्मविष्णुं मायापुरे हृदयपङ्कजसन्निविष्टं श्रद्धानदी विमलचित्तजलाभिषिक्तं नित्यं समाधिकुसुमेरपुनर्भवाय। ज्योतिःशान्तं सर्वलोकान्तरस्थ मोङ्कारारव्यं योगिहृदिध्यानगम्यं साङ्गं शक्तिं सायुधं भक्तसेव्यं सर्वाकारं विष्णुमावाहयामि। कल्पद्रुमे मणिवेदि मध्ये सिंहासने स्वर्णमयं सरतनं विचित्रवस्त्रावृतमच्युतप्रभो ग्रहाणलक्ष्मीधरणी समन्विता। पादोदकं ते परिकल्पयामि पुण्यं सरितसागरतोयनीतं पाद्यं प्रदास्ये सुमनः समेतं गृहाणलक्ष्मीधरणी समन्वितं ब्रह्मेन्द्र रुद्राग्निमुनीन्द्र सेव्य पादारविन्दाम्बुदसन्निभाङ्ग अर्घ्यं गृहाणाश्रित पारिजात श्रिया सहाम्भोजदलायताक्षं तीर्थोदकं गाङ्गमिदं हि विष्णो त्रिविक्रमानन्तमया निवेदितं दध्याज्ययुक्तं मधुपर्कसंज्ञं गृहाण देवेश यथा क्रमेण आकल्पसंशोभित दिव्यगात्रं राकेन्द्रुनीकाशमुखारविन्द दत्तं मया चाचमनं गृहाण श्रीकेशवानन्तधरारिदारिन् तीर्थोदकैः काञ्चनकुम्भसंस्थै सुवासितैर्देव सुमन्त्रपूते मयार्पितं स्नानमिदं गृहाण पादाब्जनिष्ठ्योत्तनदीप्रवाह मन्दाकिनी जुहुनुसुतार्य गौतमी वेण्यादितीर्थेषु च पुण्यवत्सु आनीतमम्भो घनसारयुक्तं श्रीखण्डमिश्रं कुसुमादिसंसृतं कामधेनोः समुद्भूतं देवर्षि पितृतृप्तिदं पयो ददामि देवेश स्नानार्थं प्रतिगृह्यतां चन्द्रमण्डलसङ्काशं सर्वदेवप्रियं दधि स्नानार्थं ते मया दत्तं प्रीत्यर्थं प्रतिगृह्यताम् आज्यं सुराणामाहारमाज्यं यज्ञे प्रतिष्ठितम् आज्यं पवित्रं परमं स्नानार्थं प्रतिगृह्यताम् सर्वौषधि समुत्पन्नं पीयोषममृतं मधु स्नानार्थं ते प्रयच्छामि गृहाण परमेश्वर इक्षुदण्ड समुद्भूत दिव्य शर्करया हरिं स्नपयामि सदा भक्त्या प्रीतो भव सुरेश्वर
स्वर्णाञ्चलं चित्रतरं सुशोभितं कौशेययुग्मं परिकल्पितं मया दामोदरप्रावरणं गृहाण मायाबलप्रावृतदिव्यरूप सुवर्णतन्तोद्भवयज्ञसूत्रं मुक्ताफलस्योतमनेकरतनं गृहाण तद्विप्रयमुत्तरीयं स्वकर्मसूत्रान्तरिणे नमोऽस्तु कस्तूरिकाकरदमचन्दनानि काश्मीरसंयोजितगन्धसारैः विलेपनं स्वीकुरु देवदेव श्रीदेवी वक्षोज्जलविलेपनाङ्गम् श्रीगन्धं चन्दनो मिश्रं कर्पूरेण सुसंयुतं विलेपनं सुरश्रेष्ठ प्रीत्यर्थं प्रतिगृह्यता सेवन्तिकावकुलचम्पकपाटलाब्जे पुन्नागजातिकरवेररसालपुष्पे बिल्वप्रवालतुलसीदलमल्लिकाभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद आरामपुष्पाणि मनोहराणि जलाशयस्थानि सुपल्लवानि सुवर्णपुष्पाणि मयार्पितानि त्वं गृह्यतां देववर प्रसीद केयूरकटके चैव हस्ते चित्राङ्गुलीयकं माणिक्योल्लासि मुकुटं कुण्डले हारशोभितं नाभौ नायकरत्वं च नूपुरे पादपद्मयोः अङ्गुलीमुद्रिकाश्चैव गृहाण पुरुषोत्तम श्रीखण्डलाक्षासितकाष्ठदिव्य कर्पूरकाला गुरुकरदमानि स्वचोरकाचन्दनदेवदारु मासीनखं शैलजपूजिकाश्च काला गुरुप्रचुरगुग्गुलगन्धधूपैर् नानाविधैः सुरभितैः खलु धूप्यमाने त्वां धूपयामि रघुपुङ्गव वासुदेव लक्ष्मीपते मयि दयां कुरु लोकनाथ सूर्येन्दुकोटिप्रभ वासुदेव दीपावलिं गोघृतवर्तियुक्तां गृहाण लोकत्रयपूजिताङ्घ्रे धर्मप्रदीपां कुरु दीप्यमानां स्वामिन् लक्ष्मीश देवेश भक्तलोकदयानिधे ज्ञानतो ज्ञानतो वापि भक्त्या शक्त्या समर्पितं मयोपनीतं नैवेद्यं पञ्चभक्ष्य सुभोजनं मक्षिका मशकाः केशाः पृथुबीजानि वल्कलाः पाषाणमस्तिकं सर्वं कृमिकीटपिपीलिकाः एतान् सवान् परित्यज्य शुचिपाकानि यानि वै तानि सर्वाणि गृह्णीष्व मया दत्तानि माधव कदलीपनसाम्राणां सुपक्वानि फलानि च अन्नं चतुर्विधं सूपं सद्यस्तप्तघृतं दधि मया समर्पितं सर्वं संगृहाण श्रिया सह सौवर्णस्थालिमध्ये मणिगणिखचिते गोघृताक्तागन् सुपक्वान् भक्ष्यान् भोज्याश्चलेयान् परिमितमहाचोष्यमन्नं निधाय नानाशाकैरुपेतं दधि मधुगुषुगुण क्षीरपानीययुक्तं ताम्बूलं चापि विष्णो प्रतिदिवसमहो मानसे कल्पयामि सुपोगरवण्डैश्च शुशुभ्रपर्णैः सुशङ्खचूर्णैर्धनसारमिश्रैः मयार्पितं देवदया समुद्र ताम्बूलमेतत् प्रमुदा गृहाण नीराजनं स्वीकुरु देवदेव नीलोत्पलश्रीकरनीरजाक्ष गृहाण देवासुरमौलिरतन मरीचिनीराजितपादपद्म पुष्पाञ्जलिं स्वीकुरु पुष्कराक्ष प्रसन्नकल्पद्रुमपारिजात इन्द्रादिवृन्दारकवन्द्यपाद नमोऽस्तु ते देववर प्रसीद यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिण पदे पदे पापोऽहं पापकर्माहं
पापात्मा पापसंभवः त्राहि मां कृपया देव शरणागतवत्सल अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष जनार्दन नमोऽस्त्वनन्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षि शिरोरुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः आवाहनं न जानामि विसर्जनं पूजां चैव न जानामि क्षमस्व परमेश्वर यस्य स्मृता च नामोक्त्या तपः पूजा क्रियादिषु न्यूनं संपूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतं मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं जनार्दन यत पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे अपराध सहस्राणि क्रियन्ते हरनिशं मया दासोऽयमीति मां मत्वा क्षमस्व परमेश्वर मत्समो नास्ति पापिष्टः त्वत्समो नास्ति पापः इति संचित्य देवेश यथेच्छसि तथा कुरु भूमौ स्खलितपादानां भूमिरेवावलम्बनं त्वयि जातापराधानां त्वमेव शरणं मम गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगता सुखसम्पत्तिः पुण्याच्च तव दर्शनात् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि पुत्रान् देहि धनं देहि सर्वान् कामाश्च देहि मे शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् आराधयामि मणिसन्निभमात्मविष्णुं मायापुरे हृदयपङ्कजसन्निविष्टं श्रद्धानदी विमलचित्तजलाभिषिक्तं नित्यं समाधिकुसुमैरपुनर्भवाय ज्योतिःशान्तं सर्वलोकान्तरस्थ मोङ्कारारव्यं योगिहृदिध्यानगम्यं साङ्गं शक्तिं सायुधं भक्तसेव्यं सर्वाकारं विष्णुमावाहयामि कल्पद्रुमे मणिवेदि मध्ये सिंहासने स्वर्णमयं सरतनं विचित्रवस्त्रावृतमच्युत प्रभो ग्रहाणलक्ष्मीधरणी समन्वित पादोदकं ते परिकल्पयामि पुण्यं सरितसागरतोयनीतं पाद्यं प्रदास्ये सुमनः समेतं गृहाणलक्ष्मीधरणी समन्वितं ब्रह्मेन्द्र रुद्राग्निमुनीन्द्र सेव्य पादारविन्दाम्बुदसन्निभाङ्ग अर्घ्यं गृहाणाश्रित पारिजात श्रिया सहाम्भोजदलायताक्षं तीर्थोदकं गाङ्गमिदं हि विष्णो त्रिविक्रमानन्तमया निवेदितं दध्याज्ययुक्तं मधुपर्कसंज्ञं गृहाण देवेश यथा क्रमेण आकल्पसंशोभित दिव्यगात्रं राकेन्द्रुनीकाशमुखारविन्द दत्तं मया चाचमनं गृहाण श्रीकेशवानन्तधरारिदारिन् तीर्थोदकैः काञ्चन कुम्भसंस्थै सुवासितैर्देव सुमन्त्रपूते मयार्पितं स्नानमिदं गृहाण पादाब्जनिष्ठ्योत्तनदीप्रवाह मन्दाकिनी जुहुनुसुतार्य गौतमी वेण्यादितीर्थेषु च पुण्यवत्सु आनीतमम्भो घनसारयुक्तं
श्रीखण्डमिश्रं कुसुमादिसंसृतं कामधेनोः समुद्भूतं देवर्षि पितृतृप्तिदम् पयो ददामि देवेश स्नानार्थं प्रतिगृह्यताम् चन्द्रमण्डलसङ्काशं सर्वदेवप्रियं दधि स्नानार्थं ते मया दत्तं प्रीत्यर्थं प्रतिगृह्यताम् आज्यं सुराणामाहारमाज्यं यज्ञे प्रतिष्ठितम् आज्यं पवित्रं परमं स्नानार्थं प्रतिगृह्यताम् सर्वौषधि समुत्पन्नं पीयोषममृतं मधु स्नानार्थं ते प्रयच्छामि गृहाण परमेश्वर इक्षुदण्ड समुद्भूत दिव्यशर्करया हरिं स्नपयामि सदा भक्त्या प्रीतो भव सुरेश्वर स्वर्णाञ्चलं चित्रतरं सुशोभितं कौशेययुग्मं परिकल्पितं मया दामोदर प्रावरणं गृहाण माया बल प्रावृत दिव्य रूप सुवर्णतन्तोद्भव यज्ञसूत्रं मुक्ता फलस्योतमनेकरतनं गृहाण तद्विप्रयमुत्तरीयं स्वकर्मसूत्रान्तरिणे नमोस्तु कस्तूरिकाकरदमचन्दनानि काश्मीर संयोजित गन्धसारेः विलेपनं स्वीकुरु देवदेव श्रीदेवी वक्षोज्जल विलेपनाङ्गं श्रीगन्धं चन्दनो मिश्रं कर्पूरेण सुसंयुतं विलेपनं सुरश्रेष्ठ प्रीत्यर्थं प्रतिगृह्यताम् सेवन्तिकावकुलचम्पकपाटलाब्जे पुन्नागजाति करवेर रसाल पुष्पे बिल्व प्रवाल तुलसी दल मल्लिकाभि त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद आराम पुष्पाणि मनोहराणि जलाशयस्थानि सुपल्लवानि सुवर्ण पुष्पाणि मयार्पितानि त्वं गृह्यतां देववर प्रसीद केयूरकटके चैव हस्ते चित्राङ्गुलीयकं माणिक्योल्लासि मुकुटं कुण्डले हारशोभितं नाभौ नायकरत्वं च नूपुरे पादपद्मयोः अङ्गुलीमुद्रिकाश्चैव गृहाण पुरुषोत्तम श्रीखण्डलाक्षासितकाष्ठदिव्य कर्पूरकाला गुरुकरदमानि स्वचोरका चन्दन देवदारु मासीनखं शैलजपूजिकाश्च काला गुरुप्रचुर गुग्गुलगन्धधूपैर् नानाविधैः सुरभितैः खलु धूप्यमाने त्वां धूपयामि रघुपुङ्गव वासुदेव लक्ष्मीपते मयि दयां कुरु लोकनाथ सूर्येन्दुकोटिप्रभ वासुदेव दीपावलिं गोघृतवर्तियुक्ता गृहाण लोकत्रय पूजिताङ्घ्रे धर्मप्रदीपां कुरु दीप्यमानां स्वामिन् लक्ष्मीश देवेश भक्तलोकदयानिधे ज्ञानतो वापि भक्त्या शक्त्या समर्पितं मयोपनीतं नैवेद्यं पंचभक्ष्य सुभोजनं मक्षिका मशकाः केशाः पृथुबीजानि वल्कलाः पाषाणमस्तिकं सर्वं कृमिकीटपिपीलिकाः एतान् सवान् परित्यज्य शुचिपाकानि यानि वै तानि सर्वाणि गृह्णीष्व मया दत्तानि माधव कदलीपनसाम्राणां सुपक्वानि फलानि च अन्नं चतुर्विधं सूपं सद्यस्तप्तघृतं दधि मया समर्पितं सर्वं संगृहाण श्रिया सह सौवर्णस्थालि मध्ये मणिगणिखचिते गोघृताक्तागन् सुपक्वान् भक्ष्यान् भोज्याश्चलेयान् परिमितमहाचोष्यमन्नं निधाय नानाशाकैरुपेतं दधि मधुगुषुगुड क्षीरपानीययुक्तं ताम्बूलं चापि विष्णो प्रतिदिवसमहो
मानसे कल्पयामि। सुपोगरवण्डैश्च शुशुभ्रपर्णैः सुशङ्खचूर्णैर्धनसारमिश्रैः मयार्पितं देवदया समुद्र ताम्बूलमेतत् प्रमुदा गृहाण। नीराजनं स्वीकुरु देवदेव नीलोत्पलश्रीकरनीरजाक्ष। गृहाण देवासुरमौलिरतन मरीचिनीराजितपादपद्म। पुष्पाञ्जलिं स्वीकुरु पुष्कराक्ष प्रसन्नकल्पद्रुमपारिजात। इन्द्रादिवृन्दारकवन्द्यपाद नमोऽस्तु ते देववरप्रसीद। यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिण पदे पदे। पापोऽहं पापकर्माहं पापात्मा पापसम्भवः। त्राहि मां कृपया देव शरणागतवत्सल। अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम। तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष जनार्दन। नमोऽस्त्वनन्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षिशिरोरुबाहवे। सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः। आवाहनं न जानामि विसर्जनं पूजां चैव न जानामि क्षमस्व परमेश्वर। यस्य स्मृता च नामोक्त्या तपः पूजा क्रियादिषु न्यूनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतं। मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं जनार्दन यत पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे। अपराध सहस्राणि क्रियन्ते हरनिशं मया दासोऽयमीति मां मत्वा क्षमस्व परमेश्वर। मत्समो नास्ति पापिष्टः त्वत्समो नास्ति पापः इति संचित्य देवेश यथेच्छसि तथा कुरु। भूमौ स्खलितपादानां भूमिरेवावलम्बनं त्वयि जातापराधानां त्वमेव शरणं मम। गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगता सुखसम्पत्तिः पुण्याच्च तव दर्शनात्। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। पुत्रान् देहि धनं देहि सर्वान् कामाश्च देहि मे। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं। लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। आराधयामि मणिसन्निभमात्मविष्णुं मायापुरे हृदयपङ्कजसन्निविष्टं। श्रद्धानदी विमलचित्तजलाभिषिक्तं नित्यं समाधिकुसुमैरपुनर्भवाय। ज्योतिःशान्तं सर्वलोकान्तरस्थ मोङ्कारारव्यं योगिहृदिध्यानगम्यं। साङ्गं शक्तिं सायुधं भक्तसेव्यं सर्वाकारं विष्णुमावाहयामि। कल्पद्रुमे मणिवेदि मध्ये सिंहासने स्वर्णमयं सरतनं। विचित्रवस्त्रावृतमच्युत प्रभो ग्रहाणलक्ष्मीधरणी समन्वित। पादोदकं ते परिकल्पयामि पुण्यं सरितसागरतोयनीतं। पाद्यं प्रदास्ये सुमनः समेतं गृहाणलक्ष्मीधरणी समन्वितं। ब्रह्मेन्द्र रुद्राग्निमुनीन्द्र सेव्य पादारविन्दाम्बुदसन्निभाङ्ग। अर्घ्यं गृहाणाश्रितपारिजात श्रिया सहाम्भोजदलायताक्षं। तीर्थोदकं गाङ्गमिदं हि विष्णो त्रिविक्रमानन्तमया निवेदितं।
दध्याज्ययुक्तं मधुपर्कसंज्ञं गृहाण देवेश यथा क्रमेण आकल्पसंशोभित दिव्यगात्र राकेन्द्रुनीकाशमुखारविन्द दत्तं मया चाचमनं गृहाण श्रीकेशवानन्तधरारिदारिन् तीर्थोदकैः काञ्चन कुम्भसंस्थै सुवासितैर्देव सुमन्त्रपूते मयार्पितं स्नानमिदं गृहाण पादाब्जनिष्ठ्योतनदीप्रवाह मन्दाकिनी जुहुनुसुतार्य गौतमी वेण्यादितीर्थेषु च पुण्यवत्सु आनीतमम्भो घनसारयुक्तं श्रीखण्डमिश्रं कुसुमादिसंसृतं कामधेनोः समुद्भूतं देवर्षिपितृतृप्तिदं पयो ददामि देवेश स्नानार्थं प्रतिगृह्यताम् चन्द्रमण्डलसङ्काशं सर्वदेवप्रियं दधि स्नानार्थं ते मया दत्तं प्रीत्यर्थं प्रतिगृह्यताम् आज्यं सुराणामाहारमाज्यं यज्ञे प्रतिष्ठितम् आज्यं पवित्रं परमं स्नानार्थं प्रतिगृह्यताम् सर्वौषधि समुत्पन्नं पीयोषममृतं मधु स्नानार्थं ते प्रयच्छामि गृहाण परमेश्वर इक्षुदण्ड समुद्भूत दिव्यशर्करया हरिं स्नपयामि सदा भक्त्या प्रीतो भव सुरेश्वर स्वर्णाञ्चलं चित्रतरं सुशोभितं कौशेययुग्मं परिकल्पितं मया दामोदरप्रावरणं गृहाण मायाबलप्रावृतदिव्यरूप सुवर्णतन्तोद्भवयज्ञसूत्रं मुक्ताफलस्योतमनेकरत्नं गृहाण तद्विप्रयमुत्तरीयं स्वकर्मसूत्रान्तरिणे नमोऽस्तु कस्तूरिकाकरदमचन्दनानि काश्मीरसंयोजितगन्धसारैः विलेपनं स्वीकुरु देवदेव श्रीदेवी वक्षोज्जलविलेपनाङ्गं श्रीगन्धं चन्दनो मिश्रं कर्पूरेण सुसंयुतं विलेपनं सुरश्रेष्ठ प्रीत्यर्थं प्रतिगृह्यताम् सेवन्तिकावकुलचम्पकपाटलाब्जे पुन्नागजातिकरवेररसालपुष्पे बिल्वप्रवालतुलसीदलमल्लिकाभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद आरामपुष्पाणि मनोहराणि जलाशयस्थानि सुपल्लवानि सुवर्णपुष्पाणि मयार्पितानि त्वं गृह्यतां देववर प्रसीद केयूरकटके चैव हस्ते चित्राङ्गुलीयकं माणिक्योल्लासि मुकुटं कुण्डले हारशोभितं नाभौ नायकरत्वं च नूपुरे पादपद्मयोः अङ्गुलीमुद्रिकाश्चैव गृहाण पुरुषोत्तम श्रीखण्डलाक्षासितकाष्ठदिव्य कर्पूरकाला गुरुकरदमानि स्वचोरकाचन्दनदेवदारु मासीनखं शैलजपूजिकाश्च काला गुरुप्रचुरगुग्गुलगन्धधूपैर्नानाविधैः सुरभितैः खलु धूप्यमाने त्वां धूपयामि रघुपुङ्गव वासुदेव लक्ष्मीपते मयि दयां कुरु लोकनाथ सूर्येन्दुकोटिप्रभ वासुदेव दीपावलिं गोघृतवर्तियुक्तां गृहाण लोकत्रयपूजिताङ्घ्रे धर्मप्रदीपां कुरु दीप्यमानां स्वामिन् लक्ष्मीश देवेश भक्तलोकदयानिधे ज्ञानतो ज्ञानतो वापि भक्त्या शक्त्या समर्पितं मयोपनीतं नैवेद्यं पञ्चभक्ष्य सुभोजनं मक्षिका मशकाः केशाः पृथुबीजानि वल्कलाः
पाषाणमस्तिकं सर्वं कृमिकीटपिपीलिकाः एतान् सवान् परित्यज्य शुचिपाकानि यानि वै तानि सर्वाणि गृह्णीष्व मया दत्तानि माधव कदलीपनसाम्राणां सुपक्वानि फलानि च अन्नं चतुर्विधं सोपं सद्यस्तप्तघृतं दधि मया समर्पितं सर्वं संगृहाण श्रिया सह सौवर्णस्थालि मध्ये मणिगणिखचिते गोघृताक्तागन् सुपक्वान् भक्ष्यान् भोज्याश्चलेयान् परिमितमहाचोष्यमन्नं निधाय नानाशाकैरुपेतं दधि मधुगुषुगुड क्षीरपानीययुक्तं ताम्बूलं चापि विष्णो प्रतिदिवसमहो मानसे कल्पयामि सुपोगरवण्डैश्च शुशुभ्रपर्णैः सुशङ्खचूर्णैर्धनसारमिश्रे मयार्पितं देवदया समुद्र ताम्बूलमेतत् प्रमुदा गृहाण नीराजनं स्वीकुरु देवदेव नीलोत्पलश्रीकरनीरजाक्ष गृहाण देवासुरमौलिरतन मरीचिनीराजितपादपद्म पुष्पाञ्जलिं स्वीकुरु पुष्कराक्ष प्रसन्नकल्पद्रुमपारिजात इन्द्रादिवृन्दारकवन्द्यपाद नमोऽस्तु ते देववर प्रसीद यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिण पदे पदे पापोऽहं पापकर्माहं पापात्मा पापसम्भवः त्राहि मां कृपया देव शरणागतवत्सल अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष जनार्दन नमोऽस्त्वनन्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षि शिरोरुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः आवाहनं न जानामि विसर्जनं पूजां चैव न जानामि क्षमस्व परमेश्वर यस्य स्मृता च नामोक्त्या तपः पूजा क्रियादिषु न्यूनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतं मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं जनार्दन यत पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे अपराधसहस्राणि क्रियन्ते हरनिशं मया दासोऽयमीति मां मत्वा क्षमस्व परमेश्वर मत्समो नास्ति पापिष्टः त्वत्समो नास्ति पापः इति संचित्य देवेश यथेच्छसि तथा कुरु भूमौ स्खलितपादानां भूमिरेवावलम्बनं त्वयि जातापराधानां त्वमेव शरणं मम गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगता सुखसम्पत्तिः पुण्याच्च तव दर्शनात् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि पुत्रान् देहि धनं देहि सर्वान् कामाश्च देहि मे शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् आराधयामि मणिसन्निभमात्मविष्णुं मायापुरे हृदयपङ्कजसन्निविष्टं श्रद्धानदी विमलचित्तजलाभिषिक्तं नित्यं समाधिकुसुमैरपुनर्भवाय ज्योतिःशान्तं सर्वलोकान्तरस्थ मोङ्कारारव्यं योगिहृदिध्यानगम्यं साङ्गं शक्तिं सायुधं भक्तसेव्यं सर्वाकारं विष्णुमावाहयामि कल्पद्रुमे मणिवेदि मध्ये सिंहासने स्वर्णमयं सरतनं
विचित्रवस्त्रावृतमच्युत प्रभो गृहाणलक्ष्मीधरणी समन्वित पादोदकं ते परिकल्पयामि पुण्यं सरितसागरतोयनीतं पाद्यं प्रदास्ये सुमनः समेतं गृहाणलक्ष्मीधरणी समन्वितं ब्रह्मेन्द्र रुद्राग्निमुनीन्द्र सेव्य पादारविन्दाम्बुदसन्निभाङ्ग अर्ध्यं गृहाणाश्रितपारिजात श्रिया सहाम्भोजदलायताक्ष तीर्थोदकं गाङ्गमिदं हि विष्णो त्रिविक्रमानन्तमया निवेदितं दध्याज्ययुक्तं मधुपर्कसंज्ञं गृहाणदेवेश यथाक्रमेण आकल्पसंशोभितदिव्यगात्र राकेन्द्रुनीकाशमुखारविन्द दत्तं मया चाचमनं गृहाण श्रीकेशवानन्तधरारिदारिन् तीर्थोदकैः काञ्चनकुम्भसंस्थै सुवासितैर्देव सुमन्त्रपूतैः मयार्पितं स्नानमिदं गृहाण पादाब्जनिष्ठ्योत्तनदीप्रवाह मन्दाकिनी जुहुनुसुतार्य गौतमी वेण्यादितीर्थेषु च पुण्यवत्सु आनीतमम्भो घनसारयुक्तं श्रीखण्डमिश्रं कुसुमादिसंसृतं कामधेनोः समुद्भूतं देवर्षिपितृतृप्तिदं पयो ददामि देवेश स्नानार्थं प्रतिगृह्यतां चन्द्रमण्डलसङ्काशं सर्वदेवप्रियं दधि स्नानार्थं ते मया दत्तं प्रीत्यर्थं प्रतिगृह्यताम् आज्यं सुराणामाहारमाज्यं यज्ञे प्रतिष्ठितम् आज्यं पवित्रं परमं स्नानार्थं प्रतिगृह्यताम् सर्वौषधि समुत्पन्नं पीयोषममृतं मधु स्नानार्थं ते प्रयच्छामि गृहाण परमेश्वर इक्षुदण्ड समुद्भूत दिव्यशर्करया हरिं स्नपयामि सदा भक्त्या प्रीतो भव सुरेश्वर स्वर्णाञ्चलं चित्रतरं सुशोभितं कौशेययुग्मं परिकल्पितं मया दामोदरप्रावरणं गृहाण मायाबलप्रावृतदिव्यरूप सुवर्णतन्तोद्भवयज्ञसूत्रं मुक्ताफलस्योतमनेकरत्नं गृहाण तद्विप्रयमुत्तरीयं स्वकर्मसूत्रान्तरिणे नमोऽस्तु कस्तूरिकाकरदमचन्दनानि काश्मीरसंयोजितगन्धसारैः विलेपनं स्वीकुरु देवदेव श्रीदेवी वक्षोज्जलविलेपनाङ्गम् श्रीगन्धं चन्दनो मिश्रं कर्पूरेण सुसंयुतं विलेपनं सुरश्रेष्ठ प्रीत्यर्थं प्रतिगृह्यताम् सेवन्तिकावकुलचम्पकपाटलाब्जे पुन्नागजातिकरवेररसालपुष्पे बिल्वप्रवालतुलसीदलमल्लिकाभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद आरामपुष्पाणि मनोहराणि जलाशयस्थानि सुपल्लवानि सुवर्णपुष्पाणि मयार्पितानि त्वं गृह्यतां देववर प्रसीद केयूरकटके चैव हस्ते चित्राङ्गुलीयकं माणिक्योल्लासि मुकुटं कुण्डले हारशोभितं नाभौ नायकरत्वं च नूपुरे पादपद्मयोः अङ्गुलीमुद्रिकाश्चैव गृहाण पुरुषोत्तम श्रीखण्डलाक्षासितकाष्ठदिव्य कर्पूरकाला गुरुकरदमानि स्वचोरकाचन्दनदेवदारु मासीनखं शैलजपूजिकाश्च काला गुरुप्रचुरगुग्गुलगन्धधूपैर्
नानाविधे सुरभिते खलु धूप्यमाने त्वां धूपयामि रघुपुङ्गव वासुदेव लक्ष्मीपते मयि दयां कुरु लोकनाथ सूर्येन्दुकोटिप्रभ वासुदेव दीपावलिं गोघृतवर्तियुक्तां गृहाण लोकत्रय पूजिताङ्घ्रे धर्मप्रदीपां कुरु दीप्यमानां स्वामिन् लक्ष्मीश देवेश भक्तलोकदयानिधे ज्ञानतो वापि भक्त्या शक्त्या समर्पितं मयोपनीतं नैवेद्यं पञ्चभक्ष्य सुभोजनं मक्षिका मशकाः केशाः पृथुबीजानि वल्कलाः पाषाणमस्तिकं सर्वं कृमिकीटपिपीलिकाः एतान् सवान् परित्यज्य शुचिपाकानि यानि वै तानि सर्वाणि गृह्णीष्व मया दत्तानि माधव कदलीपनसाम्राणां सुपक्वानि फलानि च अन्नं चतुर्विधं सूपं सद्यस्तप्तघृतं दधि मया समर्पितं सर्वं संगृहाण श्रिया सह सौवर्णस्थालिमध्ये मणिगणिखचिते गोघृताक्तागन् सुपक्वान् भक्ष्यान् भोज्याश्चलेयान् परिमितमहाचोष्यमन्नं निधाय नानाशाकैरुपेतं दधिमधुगुषुगुड क्षीरपानीययुक्तं ताम्बूलं चापि विष्णो प्रतिदिवसमहो मानसे कल्पयामि सुपोगरवण्डैश्च शुशुभ्रपर्णैः सुशङ्खचूर्णैर्धनसारमिश्रे मयार्पितं देवदया समुद्र ताम्बूलमेतत् प्रमुदा गृहाण नीराजनं स्वीकुरु देवदेव नीलोत्पलश्रीकरनीरजाक्ष गृहाण देवासुरमौलिरतन मरीचिनीराजितपादपद्म पुष्पाञ्जलिं स्वीकुरु पुष्कराक्ष प्रसन्नकल्पद्रुमपारिजात इन्द्रादिवृन्दारकवन्द्यपाद नमोऽस्तु ते देववर प्रसीद यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिण पदे पदे पापोऽहं पापकर्माहं पापात्मा पापसम्भवः त्राहि मां कृपया देव शरणागतवत्सल अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष जनार्दन नमोऽस्त्वनन्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षि शिरोरुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः आवाहनं न जानामि विसर्जनं पूजां चैव न जानामि क्षमस्व परमेश्वर यस्य स्मृता च नामोक्त्या तपः पूजा क्रियादिषु न्यूनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतं मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं जनार्दन यत पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे अपराधसहस्राणि क्रियन्ते हरनिशं मया दासोऽयमीति मां मत्वा क्षमस्व परमेश्वर मत्समो नास्ति पापिष्टः त्वत्समो नास्ति पापः इति संचित्य देवेश यथेच्छसि तथा कुरु भूमौ स्खलितपादानां भूमिरेवावलम्बनं त्वयि जातापराधानां त्वमेव शरणं मम गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगता सुखसम्पत्तिः पुण्याच्च तव दर्शनात् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि पुत्रान् देहि धनं देहि सर्वान् कामाश्च देहि मे।